बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव. Hallelujah. हालेलुया. कित्याक जाका तू वाहून पाऊस जाल्ली. Hallelujah. Hallelujah. तो आपणे सांगले बरी जिवंत जाला. Hallelujah. आमापासून देवा लागी माग. Hallelujah. Hallelujah. संतोष आणि उल्हास पाव हांव पारी मरिये. Hallelujah. कित्याक सोमी खरोच जिवंत जाला. Hallelujah. माग्या ये देवा तुझ्या माझ्या पुता आमच्या सुम्या आमच्या जेजू सुम्या ख्रिस्ताच्या ख्रिस्ताचे जीवनपणावरवी जीवनपणावरवी संसार संतोषांग तुवें दया केली. ताचे माये अहंकार मरिये मरी फाक सासनाचे जिनियसो संतोष अहंकार लाभसो कर म्हण आम्ही मागता. त्याच ख्रिस्त आमच्या सुम्या मरी फाता. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. स्वतःनी सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. स्वतःनी सदा सर्वता आमेन. देवा गल्या भटव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दर्यान म्हाका दिला. तुझ्या तब्येन मुझे मोत उजवाडाय म्हाका राख संभाळ आणि सलय. आमेन. शासनाचो विषय दी तांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संजय पंखोनी समाधानीन ते विषय घेऊन येत. आमेन. परत एक पोटी माग्या आमच्या भोभगेवन पाप साहेबाच्या आत्म्यापासून माग्या त्यांनी या संसारात असताना त्या सोम्याचे मुखामळ हर एक घडये पडेला. त्या सोम्या खातीर हर एक घडये वापरला. एक कालतपणाचे दुबळे धाकट्यांचे जीवित तो जियोनो आज खंडित जावन त्या सर्गींच्या बापान ताका ताच्या वेगेन घेतला. आज विशेष तरान माग्या सासनीक सुख ताका फावो जावं दी म्हणून माग्या शासनाचे विषय दी ताका येसुम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांको दी समाधाने ते विषय घेऊन दी. आमेन. सत्मानता देवा सर पदर बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा जेजू ख्रिस्ता ताचे एकलाच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्यान गर्भी संभवलो अहंकार मर्यादा मुसलमान पॉन्स पिलाता काल ताने कष्ट सोसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आणि ताका निकेपलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सर्गार सोडलो सर पदवेदार देव बापाच्या उजव्या बसला थैतान जिव्या आणि मेल्ल्यांची मग सभे करून घेतलो. सत्मानता पवित्र आत्म्या कातोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे बुकसणे कुडीचे जीवनपण आणि शासनाचे जीवित. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज आमकां येव तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जा. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिये देवाची माय विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता. आमेन. आमचे दोळे आम्ही तंप्या दोन्ही हात आमचे वयर बांध धरया पण हात वयर करूंक जायना. दोन्ही हात खालसाचे दवरया या दोन्ही हात उसोन दवरया. त्या सोम्याच्या हजरपणात या ब्रेसराच्या दिसा आमकां आमी समर्पण दिवया. आमचे हर एक कष्ट उणेपण त्या सोम्याच्या हजरपणात समर्पण दिवया. जेजू आमचे मध्ये आसा. जेजू
आमचे मध्ये आसा विश्वास या. Psalm 3:4 देवाचे उतर म्हणता, हांव व्हडल्यान सर्वेस्पराक उलो मारता, आपल्या पवित्र पर्वतार धांवन तो म्हाका जाप दिता. हांव व्हडल्यान सर्वेस्पराक उलो मारता, आपल्या पवित्र पर्वतार धांवन तो म्हाका जाप दिता. एक भरवशाचे उतर. हांव व्हडल्यान उलो मारता, हांव व्हडल्यान उलो मारता. म्हजेर कितलेय आकांत येवं दी. Psalm 50:15 आकांताच्या वेळार म्हाका उलो मार, आकांताच्या वेळार म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दिता म्हणटा देवाचे उतर. आकांताच्या वेळार ताका उलो मारल्यार खंडीत जावन ताच्या हजरपणांत उलो मारतना. जेन्ना बार्थेमेवान व्हडल्या तळान उलो मारलो, जेजून आयकले. जेजू मुखार गेलो ना, जेजू रावलो. जेन्ना पेद्रोन उलो मारलो, सोम्या हांव बुडटा, तक्षण जेजू आयलो. तो सोकास येवना, तक्षण आयलो. आज म्हज्या आनी तुज्या जिवितान तोच सोमी काम करता. तोच सोमी गेल्या एका हप्त्या आदी एका भयणीन एक प्रेयर रिक्वेस्ट धाडले. म्हाका सांगले विशेषरान ताच्या घरा एक काजर आसा, त्या काजरान कितें प्रॉब्लेम आसा, ते काजर पोस्टपोन करूंक सांगते आसात म्हणून आमी मागले. त्या भयणीन मागले, ताका सांगले मागया, आमी भावार्थान मागया. भावार्थ उणें करचो नाका, भावार्थ दोंडोळचो नाका, घट्ट रावन मागया. आमचो देव हरी एका प्रॉब्लेमाचेर जैत वेल्लो आमी मागया. तो खंडीत जावन निवारता. आनी कालच्या दिसा राती तिने मेसेज धाडल्या, सगळे प्रॉब्लेम सॉल्व जाला. खंयच्या दिसा काजर फिक्स जाल्ले त्याच दिसा ते काजर जाते आसा. कित्याक आमचो देव हांवें उलो मारतना आयकता. तो देव जेरेमाया 33 म्हाका उलो मार, हांव तुका जाप दिता. म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दिता. ताका उलो मारतना तो तुका जाप दिता. तो तुका जाप दिता. ह्या लायनीर कोणाकी एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या दोंपराच्या वयल्यान आनी त्या सायडींतल्यान एक बर्निंग सेन्सेशन तशें आसा. सोम्या पडते आसा. कित्याक सोमी आयकता. म्हजो आनी तुजो जिवंत सोमी प्रेस्त जीवन जाला. मरणाचेर जैत वेल्लो तो सोमी आज म्हज्या आनी तुज्या मध्ये आसा. एक घडी दोनी हात वयर बांद. जे कितें समस्यांनी तूं आसाय, आज एक घडीभर समर्पण दी त्या सोम्याच्या हजरपणान. सोम्या तुका कळीत आसा. सोम्या तुका कळीत आसा. Psalm 139:4 म्हज्या ओठाचेर एक उतर येवच्या पयलेच तुका कळीत आसा. पयलेच उलो हांवें सांगल्या उपरांत न्हय, आदींच तुका कळीत आसा. सोम्या Psalm 91:15 तो म्हाका उलो मारतना हांव ताका जाप दिता. आकांतांत हांव ताचे लागीं आसा. पळय हांवें उलो मारतना सोम्या तूं जाप दिता म्हळाय सोम्या. आज तुज्या हजरपणान म्हज्यो गरजो घेवन आयला, म्हजे आखांत घेवन आयला. सोम्या म्हाका निराशी करचो देव तूं न्हय. तुका महिमा. दोनी हात वयर बांद. एक घडी बोर त्या सोम्याक आमी स्तुती करया.
हालेलुया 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 घट्ट तळ्यात स्तुती हालेलुया करूया विश्वासान हालेलुया स्तुती करूया हालेलुया जेजू हालेलुया याकडे हालेलुया आपटते असा हालेलुया जेजू हालेलुया याकडे हालेलुया आपटते असा हालेलुया आपटते हालेलुया असा हालेलुया आपटते हालेलुया असा हालेलुया हे मागणे सुरू जाताना हालेलुया तो हालेलुया दाड्याच्या राईट साइडीक कोणाक पडल्या परी धरतवल्या परी असले दुःख असली पडापड असली हालेलुया जेजू याकडे हालेलुया आपटते हालेलुया असा हालेलुया गुण हालेलुया करते असा लेफ्ट हालेलुया पायांत बोल हालेलुया नसल्या परी एक तर असले जेजू याकडे आपटते असा Hallelujah, हालेलुया Archangels, हालेलुया रिया Archangels, रिया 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 Archangels, स्वामी Archangels, याकडे तुझ्या Archangels. मुखार असा Hallelujah, मुखल्यान hallelujah, असा जेजू hallelujah, तुका hallelujah, आपडून तो hallelujah, येत असा hallelujah. तुका आपटते असा Hallelujah, शरणा hallelujah, बरा बरा दी बरा दी hallelujah, बरा दी hallelujah, बरा दी बरा दी बरा hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, घट्ट hallelujah. तळ्यात स्तुती करूया Archangels, स्तुती Archangels, करूया Archangels, हो Archangels, तुम्ही वळते असा याकडे Archangels. वळते असा वळते Stituti tu kadis सोडा kadis aradan tu जेजू kadis कापडून ramdan tu सोडा kadis semia भूलो kadis मरा जेजू aradan tu भूलो मरा kamparan tu जेजू kasimia kadis aradan tu साम aradan tu भाऊ God वडल्या Jesus, सर्वेश्वर God Jesus, अवलंबन God Jesus, God तुझ्या पवित्र पर्वतात जाप देता Sana tu देता kadis महिमा tu kadis हालेलुया down tu हालेलुया kadis हालेलुया down tu रिया kadis रिया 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 down रिया tu रिया kadis रिया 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 hallelujah रिया रिया hallelujah रिया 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 hallelujah रिया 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 hallelujah या हालेलुया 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 या रिया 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 hallelujah रिया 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 hallelujah रिया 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 hallelujah रिया रिया hallelujah या रा hallelujah बरा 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 hallelujah hallelujah रिया रा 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 रुदी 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 hallelujah रुदी hallelujah रुदी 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 Hallelujah, रुदी hallelujah, रुदी रुदी hallelujah, hallelujah, रुदी लियरा hallelujah. लियरा लियरा Jesus, Jesus, लियरा Jesus, Jesus, लियरा जेसू Jesus, तुझे Jesus, भाऊ पवित्र Jesus, अमल रग शुरई Jesus, सम्या Jesus, हर एक तुझ्या भुरग्यांचे देवई सम्या देवई सम्या देवई सम्या हर एक तरह शिपिडा तुझ्या कृसामणात येऊन पडत सम्या हर एक कन्फ्युजन तुझ्या कृसामणात येऊन पडत सम्या हर एक तरहचे भे यस गडिये तुझ्या कृसामणात येऊन पडते जेसूच्या कृसामणात येऊन पडते हालेलुया रिया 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 Hallelujah, hallelujah, ria, ria, ria. Yes, yes, yes. मगाच भावा मगाच बहिणी आम्ही ख्रिस्ताचे पुनर्जीवन संभ्रम त्याचा ख्रिस्त त्याने कष्ट सोसले जेरबादाचे मार्थने केले खांदार कुरीस त्याने वावइलं कांट्याचं मुकुट त्याने सांसून घेतलं हिऱ्यांचे मार त्याने सोसले त्याच्या कुशींत भाल समेत तपलं त्या सम्यान कुरसटावून बक्षिले माझ्या मगाच्या भावा माझ्या मगाच्या बहिणी जेजू कुरसारतावन तुझेर नदर घालते असा अजूनही तुझे कोणाक बघसूंक आसा जेजूच्या केसड कष्ट म्हाका आनी तुका मेळ्ळ्यात गे जेजूच्या केसड धोको म्हाका आनी तुका मेळ्ळा गे जेजू विसारी आस तुझ्या लागी विसारी त्या व्यक्तीक बक्षी रिलीजिन तुझ्या जिवितांत आशिल्ले सगळे ब्लॉक्स तो उक्ते करूंक ताका कांय कष्ट नाही तुवें ते ब्लॉक करून दवरले तुझ्या विरोध तुझ्या कुटुंबा विरोध कोणीय कितें केल्ले तू अजूनही ते धर्म दोन बसलाय ते सोड समर्पण दी जेजू कष्ट मारतात तुका भोगता कितले कष्ट हांवें सोसल्यात म्हज्या कुटुंबान सोसल्यात आज जेजू तुका आपयते आसा बगसूंक आपयते आसा आज सोम्या लागीं कुरपा माग एका दिसा जेजू म्हाका बगसूंक कुरपा दी जेजू तुका आपयता तो तुका कुरपा दिता आनी तुजे सगळे ते ब्लॉक्स जेजू उक्ते करता सासनाच्या बापा
हांव तुका भेटयता पावन तुका तुज्या भेटयता अदी मोगाच्या मोगाच्या उदकाची आमच्या सुम्या आणि सटवंतरा जेजू क्रिस्ताची कूड कूड आणि आणि रगत रगत आणि देवपण आणि आमच्या देवपण पथकांच्या आमच्या सगळ्या संसाराच्या पापांच्या परित्राणापासून पासून आमचे दोन्ही हात वयर बारया मागया ये हात आशीर्वादित कर ये मुझे जीवित आशीर्वादित कर जसे मैजेन दोन्ही हात वयर बांध ताचे सैन समर्पण केले आई सरेंडर आणि त्याने सरेंडर करणं हात वयर कर मागताना तांचे सैन आम्हाला कित विरोध जैतवर नसले आज हावे आणि तुवे हात वयर कर समर्पण कर मागताना आमचेर येऊनचे ते हरी एक कष्ट आमचेर जैतवर नसचे ते हरी एक तराचे कष्ट सलवते असतात आज जेसू थैसर काम करता जेसूची कृपा वाढून येता विशेष दोन्ही हात वयर बांध मागया आमची आशीर्वादा देवन येऊ दे हरी एक ब्लॉक तुटून पडून दे हरी एक कसकत काय सुटका मिळवून दे आमका आशीर्वादाची भुरगी कन रूपीत कर देवा म्हणून मागून येऊ तर सांगत आहे म्हणून 3 पटी रिपीट करूया Psalm 67:6-7 पृथ्वीन आपले पीक केले आमच्या देवान आशीर्वाद घालो देव आमका आशीर्वाद देव सगळं संसार तका भिवून सरो Psalm 67:6-7 पृथ्वीन आपले पीक दिले आमच्या देवान आशीर्वाद घालो आमका आशीर्वाद सगळं संसार तका भिवून सरो 67:6-7 आपले देवान आमचे आशीर्वाद घालो आमका आशीर्वाद देव संसार तका भिवून सरो सगळं मिळून जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेसच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा शासनाच्या बापा जदी मुखाची मुखाची आमच्या स्वामी आणि सगळ्या राजेची रगत आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या या दुसऱ्या खणात समर्पण देऊन मग या हर एक तरच्या वाईट भेटेन संपडल्या भावनां सुम्याच्या तर समर्पण देऊया कितले जण ड्रग्सच्या या अंमल पिवण्याच्या या सिगरेटीच्या या विंगड अस्कत कायच्या गुलामपणा संपडल्यान विशेष सरान या दिसांनी मागया तांकां या वाईटांतान भायर समी कृपा दिवन दी एजेकिएल 36:27 हांव सर्वेस्पोर हांव म्हजो आत्मो तुमचेर घालतलो तुम्ही म्हज्या कायदे फर्माने सर्व करतलो म्हज्या आज्ञा तुम्ही पाळीश करतलो आज विशेषान तसो आत्मो मी तांचेर घालून दी मागया तशेंच कितले जाणां पवित्र सभेतान भायर गेल्यां तांकां समर्पण दिवया कितले जाणां पवित्र सभेतान भायर वचोवची आमची चिंता आसा तांकां समर्पण दिवया कितले जाणां अभिषेकता विरोध उलयते आसात तांचे नांव पाड करते आसात तांकां पक्षाण्याचो स्पिरीट दिवन मागया तशेंच समर्पण दिवन मागया कितले जाणां पवित्र सभे विरोध वावुरते आसात तांकां समर्पण दिवया तशेंच समर्पण दिवया
सगळ्या तणभावत्यापासून मागे सांगा त्या म्हणून उत्तर 3 पोटी रिपीट करूया. नाहूक 1:13 तुझे भार घालता ते त्याचे जो आवाज मोडून येतलो आणि तुझे संकली तुझे भार घालता ते त्याचे जो आवाज मोडून येतलो संकली भार घालता ते त्याचे जो आवाज मोडून येतलो जेसूच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापणी बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा हो तुका बटे तुझ्या जेसू ख्रिस्ताची पोट आणि रगत आणि देव आमच्या पथकात आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपणापासून या तिसऱ्या कणात आमच्या सोम्याच्या हातान समर्पण देव्या. हर एक युवा जना समर्पण देव्या. कितले जना भुरगी आज शिकपांत असकत आसात तांकां समर्पण देव्या. कितली भुरगी वायट बिड्यो पडल्यात अस्कत पातकाच्या गुलामपणा आसात. ल्हानशा प्रायर्स आज वायट पिंतुरा पळोवची वायट व्हिडिओज पळोवचे मास्टरबेशन लैंगिक पातकाच्या गुलामपणाच्या हर एका भुरग्यांक सोम्याच्या समर्पण देव्या. ल्हानशी भुरगी आज मीडियाच्या इन्फ्लुएन्सा वरवीं आज वायट रिलेशनशिप दवरून आसात तांकां सोम्याच्या समर्पण देव्या. आज कितली ल्हानशी भुरगी तांकां कळीत आसना तांचे कोण फायदो उठयते आसात तांकां सोम्याच्या तान भेटोवन दिवया. आज मी तांच्या आधाराक येवन दी. माग्या कितले युवा जण कन्फ्युजन आसात डिप्रेशन आसात. कितले युवा जण सरीक सोदते आसात. कितली भुरगीं शिकोवन जालां तांकां काम ना. कितले युवा जना घर सोडून गेल्या. आवो पण सांगलें आयकनात. आज आमी मस्त शिकल्या आमकां कोणाची गरज ना म्हणून चिंतून वयते आसात. वायट कर्ण्यो करते आसात. विशेष तरान ते हर एकल्या सोम्याच्या समर्पण दिव्या. आज माग्या आमची भुरगीं आनी युवा जना पवित्र सभेची एक संपत्ती जावन आसा. पवित्र सभेंत मुखेली जावन वावरूंक पवित्र सभेंत देवाचे अभिषेक जावन तांणी वावरूंक तांचे थंय देवा फोणी उदेवणी वचचे पासून मागया. आमच्या भुरग्यांक तावन फुडारी राष्ट्रां चलोवचे राज्य चलोवचे कंपनी चलोवचे उदेवणी येवंदी म्हणून हे उतर सांगाता म्हणून 3 फुटे रिपीट करया. Zakaria 9:16 त्या दिसा संसदेत गौडी आपले फर्ज मुकुटा वयल्या मनकांबशे शांती परजळतली. Zakaria 9:16 दिसा सर्वेस्वर संसदेत तारण करतलो. गौडी आपलो हिंद आपले फर्ज मुकुटा वयल्या मनकांबशे देशांती परजळतली. Zakaria 9:16 त्या दिसा सर्वेस्वर देव तांचे तारण करतलो. गौडी आपलो हिंद तशे तो आपले फर्ज मुकुटा वयल्या मनकांबशे देशांती परजळतली. सगळे स्त्रियो सांगता मेळोन आमची आणि सगळ्या संसाराची कावत कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. पसनाच्या बाप्पा तुका बेटा जती मोगाच्या पुताची आमच्या सम्य आणि सर्वंदरा जेजू कूडनी रथात्वानी देव तुमच्या पातकांच्या आणि संसाराच्या पातकांच्या आफारीक या चौथ्या कणात विषयी सरा समर्पण देवया. कितले जण पिढे आसा तांकां समर्पण देवया. हॉस्पिटलां सिरियस असतात, आयसीयूंत असतात, कितल्यांची सर्जरी आसा, कितल्यांना वर्सा तो मेडिसिन घेवन असतात, मेडिसिन इफेक्ट जातले ना समर्पण दिवया. कितले जाणां कॅन्सर पिड्यांत वळवळते असतात, बायोप्सी रिपोर्टा खातीर राखून असतात, मेमोग्राम रिपोर्टा खातीर राखून असतात. कितले जाणां किमो घेते असतात, हाडांचे प्रॉब्लेम, पाटेच्या कणाचे प्रॉब्लेम, पेगडाचे प्रॉब्लेम, लिव्हराचे प्रॉब्लेम, प्रॉस्टेट एनलार्ज जाला, PCOD प्रॉब्लेम. कितले जाणां भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात. विशेषरा समर्पण देवया तांकां. जाल्यार दिंब्यार पडया, दोनी हातांचे वयर उबारया. कितले जाणांचे ब्लड शुगर, BP कंट्रोलार येतात ना. कोणाक दांतांचे समस्या असतात, केस जडतात. कितले जाणांक रातभर न्हीद पडना. विंगड तरेच्या पिड्यान हॉस्पिटलांत सिरियस एडमिट जाला, स्ट्रोक जाला, एक साइड गेला, बेड सोर्स जाला. हर एका पिड्यास्तांक याकडे समर्पण देऊन येऊ तर सांगा म्हणून 3 कोटी रिपीट करूया. Proverbs 17:22 संतोष बरी काळीस कुडीक भलायकी संतिष्ट मन हाडा सुकैता. Proverbs 17:22 संतोष बरी काळीस कुडीक भलायकी संतिष्ट मन हाडा सुकैता. Proverbs 17:22 संतोष बरी काळीस कुडीक भलायकी संतिष्ट मन हाडा सुकैता. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये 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 शासनाच्या बाप्पा तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत मोने देव तुमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणाबसत. त्या क्रियेच्या कणांत
समर्पण देऊया विशेष सरान. रिना म्हणल्या बहिणीचे सगळे कर्ज समर्पण देऊया. मेलद्रॉय म्हणल्या भावाक विशेष सरान योग्य आम सत्य असा लाविटा विशेष सरान दुबई असा समर्पण देऊया. आणि किती जण काम नसताना असतात, फायनान्शियल प्रॉब्लेम असा समर्पण देऊया. फादर डॉमिनिक सांता मरिया विशेष सरान त्यांचे कम्प्लीट रिकव्हरी जाऊनच्या पासून मागया. सिंड्रेला म्हणल्या बहिणीच्या सर्व विशेष गरजांपासून माग्या. संकेत म्हणल्या भावाक विशेष रान समर्पण देऊया. ताका पोलिसांनी धरला कित्याक म्हणून कळीत ना, रिझन अननोन. विशेष तऱ्हान तुम्ही त्यांच्यामध्ये इंटरव्हीन करून दे माग्या. देव ताजो उसवाट फांको दी तांचे ते समर्पण देऊन माग्या. तशेंच इतले जण आमच्या लायक मागोंक सांगला विंगड गरजांपासून समर्पण दिवया. समर्पण दिवया. या दिसांनी कितल्या जणांच्या घरांनी खाजर असतात, समर्पण दिवया. त्या युवजनांनी खाजराच्या अभ्यासांत एकवटतना विशेष तरान आत्मिक तरान ताराई जावचे पासून माग्या. आमचे समाजाचे खाजरा आडंबराची जावच्या बदलाक अर्थांबरीत तरान जावच्या पासून माग्या. तशेंच समर्पण दिवया. कितल्या जणांचे केस आसा, कोर्ट केस, या कितल्या जणांचे सिव्हिलिटीचे समस्या, रिलीजाचे समस्या असतात, एम्प्लॉयरान केस केला, समर्पण दिवया. 100 जणा बहिणींचे कामाकडे इश्यूज असतात, त्यांची विजा रिन्यू जावना येदोळ डॉक्युमेंट्सचे इश्यूज असतात, डॉक्युमेंट्स मिसिंग असतात. ह्या सगळे सगळे डॉक्युमेंटा जेजूच्या खुर्सामळान समर्पण दिता. खंय ती आसा ती डॉक्युमेंटा जेजूच्या अमोलेक रक्तान ती सगळी डॉक्युमेंटा दोन नितळ जावन दी. कोण कंपनी तांकां सण फर्स्ट करते आसा, विशेष तरान तांचे मन परिवर्तन जावन दी. जेजू थंयसर काम करून दी. समर्पण दिवया. एकली बहीण कन्फ्यूज आसा, त्या कन्फ्युजनांतल्यान सुटका मेळचे पासून एकली बहीण ह्या दिसांनी कितें करचें जाल्यार भे विशेष समयाच्या समर्पण दिवया. माग्या स्वामी तिका आपटोवन दी. कोणाक एका व्यक्तीक तकलेच्या फाटल्या सायडीन सकयल दूख आसा, त्याकडे जेजू ताका आपटोवन दी, गुण करून दी. कम्प्लिटली जेजूची गुण कशे सकत ह्या सगळे तो अनुभव करून दी. तशेंच समर्पण दिवया. आयच्या दिसाचे मागण्या समज समयाच्या समर्पण दिवया. एकली बहीण आपल्या पुता पासून मागून आसा, आणि तशेंच तांचे सांगता कितले जाणां काम करना आसात, ताचे सगळे कंपनीस बंद जाता आसा. विशेष कितले जाणां अशे कंपनी बंद जावन या डिपार्टमेंट्स बंद जावन काम नासतना विशय आसात. समर्पण दिवया तांकां. समर्पण दिवया. तशेंच विशेष आयच्या दिसाचे मागणे समज सगळी मांडावळ समाजाच्या तान बेठावन दिवया. आज मागणे सोलताचे पाद्री पियो हॉल विशेष जेजूच्या अमूल्य रक्तान नितळ जावन दी. करोडो देवाच्या आठ बुड्यो थंयसर उपस्थित जावन दी. सगळी मांडावळ पवित्रत्वाच्या कंट्रोला खाली येवन दी. चड आनी चड लोक ह्या जमतेर हजर जावन दी. थंयसर जेजूच्या नांवान अजापां विस्मितां घडोदीत काळजां परिवर्तीत जावन दी. मग ह्या विशेष तरान फाल्यांच्या दिसाचे सक्रामेंताचे आराधना समयाच्या समर्पण दिवया. सकाळीचे शनिवाराचे फादर ब्रदर फ्रांसिस लोबाची शिकवण समयाच्या तान बेठोवन दिवया. येवच्या मुखल्या हप्त्यांत
सोलंकाची डिवाइन वर्ड मिनिस्ट्री, तसेच सगळे मॉर्निंग मनाची मिनिस्ट्री बुधवारा कितले जण राती बसून मागता तांकां सोम्या शेतान भेटोवन दिवया. सोम्या खातीर 1 घंटो सॅक्रिफायस करतात ते. तांकां सोम्या शेतान भेटोवन दिवया. सगळ्या गरजां देव तांकां आदाराक येवं दी. आणि हर एक गरजो समर्पून दिवन येऊ तर सांगाता मेळोन 3 फावटी रिपीट करया. Acts 16:31 ताणी म्हणे सोम्या जेसूचे भावाचेर भावार्थ तूं बचाव जवळ जातले. तूं बचाव जातले, तुझे घराणे बचाव जातले. 16:31 ताणी म्हणे सोम्या जेसूचे भावार्थ जवळ तूं बचाव जातले. तुझे घराणे बचाव बचाव जातले. जातले. Acts 16:31 16:31 म्हणे म्हणे सोम्या जेसूचे भावार्थ जवळ तूं बचाव जातले, तुझे घराणे बचाव जातले. दोन्ही हात रुबान घट्ट ताळ्यान म्हणया जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमच्याने सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी आमची आणि सगळ्या संसाराची काळुतकार. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता आम्हारा आमच्या आणि सगळ्या संसाराची काळुतकार. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता आम्हारा आमच्या आणि सगळ्या संसाराची काळुतकार. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता आम्हारा आणि सगळ्या संसाराची काळुतकार. हालेलुया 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 हालेलुया. सुम्या तुवें सांगलाय मार म्हाका हांव तुका जापिता म्हणून. मरतना आमकां जापिता. हालेलुया हालेलुया त्या सगळ्या युट्यूबाचेर आणि झूमाचेर युट्यूबाचेर सगळो दीस मागणे करता. हर एकल्या विशेष समर्पिता. आयज असा पहिले असा कोण मागणे आयकत आसात. इतले जण आज पहिले दिसा आज हे मागणे आयकून आसात. तांणी शेअर केला दिसता समर्पिता. देवा तुझ्या हातात समर्पिता. आज कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असत तांचेर आशीर्वाद घाला. आज कोण पहिले दिसाचे काम असो, आज पहिले दीस तांचे बिझनेसाचे विशेष तर समर्पिता. कोण तांचे लायसन्स काढूंक वयते आसात समर्पित. कोण इंटरव्यू घेवंक वयते आसात सुम्या तांकां तुज्या हातात समर्पित सुम्या. जेजू आज तांच्या आदाराक ये सुम्या. जोशुआ 1:9 हांव तुका फरमायलें न्ही धड आनी थीर राव, भियेनाका आनी दयसर नाका. कित्याक सर्वेस्पो तुजो देव तूं खंय गेले तुजे सुन आसतलो. विशेष रावन सुम्या तांच्या आदाराक ये, तांच्या संगत तूं राव आणि हर एक ह्या भुरग्यांच्यो गरजो तुज्या हातात समर्पित देवा. तुज्या आशिर्वादांनी भरून मागता. आमेन आमेन आमेन. नमान मध्ये कृपेन भरले सुमी तुजे सुबे आसा. स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. सदा सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. विशेष सरान आज संजेर मागणे आसा. पाद्रे पियो हॉलांत मागणे आसा. विशेष सरान तुम्ही सगळी थंयसर हजर जाया. हेरांक तुम्ही सांगा, हेरांक तुम्ही आपोवन हाडा आणि सम्याचो अनुभव करा. आणि तशेंच फाल्यां सकाळी साक्रामेंताचें आराधन आसतलें. विशेष सरान हेरांक तुम्ही सांगा, जॉइन जाया. आणि हेरांक हे युट्यूबाचे लिंक तुम्ही धाडा, सबस्क्राईब करूंक सांगा आणि जॉइन जावंक सांगा. हेरांक तुम्ही धाडा. तशेंच सोनवाराचे ब्रदर फ्रांसिस लोबाची शिकवण द ट्रुथ सत म्हणल्या विशयान शिकवण पवित्रपणा विशयांत ब्रदर शिकवण दिवन आसा. विशेष राहन तुमच्या हर एकल्या लागी विनंती, तुम्ही एक बुक करा, सेपरेट बुक या ती शिकवण्या खातीर सेपरेट दवरा
हर एक ताने ब्रदरान सांगले सगळे तुम्ही बरोवन दवरा, नोट करून दवरा. आणि हे जाल्या उपरांत शिकवण जाल्या उपरांत एक फावटी परतून ऐका. परवा जॉईन जावचे पहिले परतून ऐका आणि काले शिकयला, काले सांगला भयंकर समजून घ्या. कित्याक हे आमच्या वाडवळे खातीर, आत्मीक वाडवळे खातीर मस्त गरजेचें जावन आसा. विशेष रान ह्या सगळ्या इरादा पासून मागा. देव तुमकां हर एकला आयचो दीस आशिर्वाद